Sonotek Cassettes. Excuse me, सुनो जरा, कुछ दिन के वास्ते मैं अपने मायके जा रही हूँ। तू बेवकूफ की बच्ची है, तू तो पीहर में जाके बैठ जाएगी। अरे यू भैंस। क्यों भाई, भैंस के तेरी बहू का हेरवा करे? के फर्क म्हारे ताऊ करण भी लगे? जब भैंस के धोरे ते भैंस खुल के जावे तो हेर तो आप्पे ही करेगी। पर बात यू ना है, यू भैंस जो है ना, इसके हाथ तले लग रही है। जहाँ you cream powder सा मल के इसके तले बैठी अर यू गैल पावै सी। मैं चाहे सारे दिन इसके थण पकड़ के लटक्या रहूं, पर फेर भी दूध नहीं उतारती। अरे मका, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, पीहर जाणे को रहण दे। कुछ भी हो, मैं तो अपने मायके जाकर ही रहूंगी। यह उठाया बैग और मैं चली। Good bye. अरे, ये तो चल दी। अरे गुड बाय ना तेरे, निरी बाय होवेगी लंका। पति की बातों ने ना मान के लुगाई सुख में रहवे। रे हाथ जोड़े की भी लाज ना राखी। बताओ बे, के करें? दिखे लाला, जब मैं तेरी उम्र में था ना, तो तेरी ताई ने लाठी के बल पर रोक देवे था, और तेरे पे हाथ जोड़ने से ना रुकी। रे जाण दे, क्यों अपनी पावर घटावे दांतड़ी सी काढ के। ठीक है ताऊ। ले भाई गुल्लू, बहू तो चली गई, दूध का भी टाइम हो गया। भैंस के डोके काढूं तो कैसे काढूं? छोड़ भी नहीं सकता, चार सेर डोके दे। अरे एक बात याद आई दिमाग में, क्यों ना होठों पे सुर्खी लगा के और बहू के लत्ते पहर के भैंस के तले बैठा जावे। You idea ठीक है, यू के सुसरी पिछाण कर रही है। ए चुल्ले, बढ़िया ना, बिल्कुल बहू जैसा। आज मदहोश हुआ जाए रे मेरा मन, मेरा मन, मेरा मन, शरारत करने को ललचाए रे मेरा मन, मेरा मन, मेरा मन। अब काढूंगा दूध। चलो, उठाओ बाल्टी। अलख निरंजन, अलख निरंजन। अन्न धन के भंडार भरे रहे माई, तुम्हारा सुहाग बना रहे माई, तुम्हारे बच्चे बने रहे माई। दूधो नहाओ पूतो फलो, भिक्षा दो माई। पूरा ही कर्म कांडी आ गया दिखे आज तो। अभी लो बाबा, दूध की बाल्टी रखी हूँ भीतर। लो बाबा भिक्षा। अरे भैया, अरे मर गया रे, अरे, अरे यू कौन? अरे, अरे, रुक तो सही महाराज के बच्चे, कहाँ भगे जावे? अरे के बात है भाई, क्यों भाज रहा है? चून ना लेना के? अरे के बताऊं यार, चून के चक्कर में मेरा खून हुआ होता आज। हुआ भी? अरे एक बिलांद की मूछ, होठों पे लाली, गालों पे क्रीम और लत्ते लुगाई के। आधी लुगाई आधा लोग, पता ना के बवाल है यू। हैं? हम भाई रे, अरे यू कौन आवे तेरे पीछे? अरे लइए भाई लाठी। अरे ताऊ, मैं हूँ गुल्लू, बहू का भेष बना के दूध काढूं था भैंस का। अरे तेरा भला हो तेरा। अरे भैंस का दूध के काढ़ा तन्ने भले आदमी, इस बाबा जी का मुंह तोड़ काट दिया। भाग गा बेचारा डंडे झोली फेंक के अपनी। अरे इसमें बम बम ना हो कोई। और लाला ले, तेरी बहू भी आ ली भाई। Hi uncle. हाय अंकल। सुसरे की तेरे यू सुसरों में दादसरों में लगे, के अंकल पंकल बक री है। भाई, अंग्रेजी में ऐसा ही हो, चाहे लगता हो मामा या फूफा, उसे तम एक बेर अंकल कह दो, दिखे इस तरह राजी हो जावेगा जैसे उसे लंदन जाने का टिकट मिल गा हो। और भाई, इस बात का बुरा मत ना माने। अरे, जब भाभी बीए पास है तो अंग्रेजी में तो आप ही बोल लेगी। अब हम ही देख ले तू, हम शहर के नामी गिरामी स्कूल में पढ़े हैं, पर फिर भी गाम में आके गाम जैसी बोली बोल रहे हैं। अरे, इसने ना बीए करी ना एमए करी, इसने तो भाई वो किताब पढ़ी है जो रेलों में और मोटरों में बिके, इंग्लिश स्पीकिंग कोर्स। पड़गी अंग्रेजों की फुप्पी मेरे पल्ले। अरे इडियट, मेंटल, हाफ माइंड, मैं तेरे पल्ले क्यों पड़ती? वो तो तेरे फादर मेरे फादर की दुकान पर दूध डालने जाया करते थे और हाथ जोड़कर गिड़गिड़ाया करते थे, "मिस्टर रावत जी, सोनिया को तो आप मेरे घर की दुल्हन बनाकर मेरे घर की शोभा बढ़ा दीजिए, वरना मेरी शादी के लिए तो पचासों ऑफर आए थे।" अरे ऑफर ना मेरे सुसरे, लोफर आए होंगे तुझे पसंद करने। सुसरों का, आजकल के छोरों का जात्तर तो कुछ है ना, इसलिए उन्हें बहू भी पिलिया बरगी चाहिए। ना तो म्हारी दादी ने देखो, म्हारी माँ ने देखो, या म्हारी फुप्पी ने देखो, केल्ली आवे एक खाट पे। ये लुगाई है, ये तो दीमक खाई है। मेकअप करके इस तरह लगे जैसे लत्तों की दुकान पे प्लास्टिक की मूरत खड़ी हो। ओ my mother, ये मेंटल कितना एक्स्ट्रा बोल रहा है। आज मुझको गॉड गिफ्ट तो समझ नहीं रहा, मेरे अंदर हजार कमी निकाल रहा है गेस्टों के सामने। अरे कौन म्हारा सुसरा गोबर गिफ्ट को गॉड गिफ्ट समझ लेगा? चीज तो अपने भाव ही परखी जावेगी। अब कहाँ मैं 6 फुटा लंबा चौड़ा चौधरी का बेटा और कहाँ तू शहर में रहने वाली मुंशी की बिलोटरी। मेरे धोरे ने लिकड़ती इस तरह लगे जैसे शेर की टांगों में कोई मूसी लिकड़ गई हो। मैं कहती हूँ थर्ड माइंड, मेरा मतलब फिसड्डी आदमी, मेरी ज्यादा इंसल्ट मत कर, वरना तेरी खटिया खड़ी कर दूंगी। अरे तू के खटिया खड़ी करेगी मेरी? मेरी खाट तो जाडो जाडो वैसे ही खड़ी रहवे, मैं तो नीचे बिस्तर लगा के रखूं अपना। ओ my God, मैं कहती हूँ इडियट, मुझको ज्यादा झंड मत कर, मत कर, मत कर। देख, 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 कैसे कुर्सी को बैठी बैठी मुंडी ने मटका रही है, जैसे इसके सिर में भूत बड़ गए हों। बाल खोल राखे, होठ लाल कर राखे। अरे पहले एक द्रौपदी ने बाल खोल लेते, महाभारत रचवा दिया। अब की सारी लुगाई बाल खोलो फिरें, और जब तो अफरा तफरी मच रही है दुनिया में, कहीं गोले बरस रहे हैं, कहीं जहाज समंदर में डूब रहे हैं, कहीं रेल पलट रही है, कहीं बॉर्डर पे हथगोले चल रहे हैं। ये तो ठीक कह रहा भाई तू। मैं कहती हूँ जोकर, मेरी बातें सुन ले। हाँ, हाँ, सुना, सुना, के सुनावेगी? नहले का जवाब दहले से ना दूं तो मेरा नाम गुलशेर से बदल के मुस्सा शेर धर दिए। राम करे ऐसा दिन आवे, जो इस घर में तू ना पावे, मेरे तो मन की हो जावे। सोहनी सी बहू लेके आऊंगा, इस घर से तन्ने भगाऊंगा। मैं सोहनी सी बहू लेके आऊंगा, इस घर से तन्ने भगाऊंगा। रंडवे के साथ भाग जाऊंगी। भाग जा। फिर ना तेरे हाथ आऊंगी। रोज की यू विज्ञापन टेलीविजन पे आ रहा है, बहू लियावे बिहार से जो भी रंडवा या कुंवारा है। हाँ, रोज की यू विज्ञापन टेलीविजन पे आ रहा है, बहू लियावे बिहार से जो भी रंडवा या कुंवारा है। घास न डाले सिवा मेरे कोई तुझको दुनिया में, तेरे जैसे कितने बहू बिन फिरते इंडिया में। जब देखे मेरी जवानी, कट कट के मरे जनानी। कोई मिलेगी लंगड़ी कानी, जो लगे उम्र में नानी। तन्ने लाके कुंवारी दिखाऊंगा, इस घर से तन्ने भगाऊंगा। रंडवे के साथ भाग जाऊंगी, फिर ना तेरे हाथ आऊंगी। मैं भी तुझसे अच्छा कोई हस्बैंड बना लूंगी, देर लगे ना पल की हैंड टू हैंड बना लूंगी। मैं भी तुझसे अच्छा कोई हस्बैंड बना लूंगी, देर लगे ना पल की हैंड टू हैंड बना लूंगी। सुन के तेरे चिलत्तर हर कोई दूर दूर भागे, मुंह फेर के लिकड़े पड़ेगी तू जिसके आगे। मैं तो घूमूंगी कारों में, करूँ शॉपिंग बाजारों में। कहीं फंसेगी जो जारों में, तन्ने लिए फिरे ज्वारों में। मुन्ना बाजी पे ढोरे गिराऊंगी, फिर ना तेरे हाथ आऊंगी। रंडवे के साथ भाग जाऊंगी, फिर ना तेरे हाथ आऊंगी। राम करे ऐसा दिन आवे, जो इस घर में तू ना पावे, मेरे तो मन की हो जावे। सोहनी सी बहू लेके आऊंगा, इस घर से तन्ने भगाऊंगा। रंडवे के साथ भाग जाऊंगी, फिर ना तेरे हाथ आऊंगी। मैं सोहनी सी बहू लेके आऊंगा, इस घर से तन्ने